तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं जात हूँ संगवारी बाजार, रोज के बाजार जात हूँ, हमन का करबे। अउ ये भाई मन सावन में का कहाथे, बैन लगा दे कहाथे चिकन सेंटर ला, तो कुकरी उकरी नहीं खाना भी एक महीना ले। टेंशन में हमन कुकरी उकरी नहीं खान, तेखर सेती कहाथे। तो हमन आगे मटमिट मटमिट करत बाजार सबो कोई है। अउ बाजार आज बहुत ज्यादा भीड़ तो नहीं है ज्यादा, बाकी ठीक है। फिर वही बाजार में फिर पहुंच गया, वही जगह हम 10 बार ले पहुंचता संगवारी, तुम्हार रोज अस्कटात तक वही ब्लॉग आथे करके। अरे भाई मन मटमिट उटमिट करत आथे रहा आज का पाके ते। देख लो बाजार आज के भीड़ भाड़ नहीं है ज्यादा, बहुत ज्यादा भीड़ भाड़ नहीं है, होना चाहिए लेकिन नहीं है आज का पाके। अरे हनुमान अभी उड़त हे बेचारा सावन सोमवारी के। अरे भगवान, सबो भगवान पूरा धरती में प्रकट होके देख लो पूरा, सबो भगवान है। अरे नोनी मन तो अति घूमत हे अपन तीनों संगवारी। अउ हमन अब भाजी ले के बाद पूरा हाथ एक झोला भाजी ले हे। अउ ओखर बाद अब पूरा नाश्ता करे, नाश्ता करे के बाद कुछ चाबी किसी को अरे पूरा तो देह चूम नहीं ला। कौन टुरी चूम दे हे, कौन जाने भाई, यही जाने कौन टुरी चूम दे हे। अरे भाई करन नाश्ता करे ला था रोज, हमन ह रोज फायदा में है, रोज 10-10 रुपया के। अउ ए डहार ये दाई कर भाजी लेथा रोज, पूरा बाजार संगवारी है, देख लो आज। ये ज्यादा चूम दे हे खाला कौन आय? ये मन कभू खाए नहीं, जैसे खपड़ा कस खात देखत हे दोनों झन। अब और देख आधा का आधा होय संगवारी। अब पूरा गरम है, बहुत ज्यादा गरम है। नहीं खा पाता हूँ, ठीक है। बैगा का दो फूक मार है। बहुत ज्यादा गरम है। ए कुकुर ह महू ल दो कहात, बेचारा ह रोगहा कहात हमन ला, महू ल दो साले हो, अपने अपने मन खात हो कहात। निकल के का लेके निकले जीते हैं। हाँ जी, एक बोरा। ये दे। एक हाथ रहे, हालात आथे काला हालात। एक पूरा निकले बाबू, भाजी भी धर के एक पूरा। महंगाई के जमाना में 10 रुपया, 20 रुपया, 3 रुपया बस के लिए ज्यादा नहीं रहना मत। आधा किलो में छह ठन टमाटर चढ़े। आधा किलो में छह ठन, एक दिन में खत्म छह ठन। इतना बेइज्जती मत करा साले, छह ठन की। छह ठन चढ़े। बने रहो संगवारी ब्लॉग में। ये देख, आधा किलो। अभी हमारा रूम पहुंचने वाला है। चलो, चलता रूम। रूम आए के बाद पता चलथे संगवारी हो, हमार संगवारी चिची फूल रहे हैं जब पूरा। चिची पूरा फूल रहे हैं। अउ चिची धोवत बेचारा है। अउ कौन कौन उपास हे शंकर भगवान पूछत हे, कमेंट करके जरूर बताहू कौन कौन उपास हे तेला। अउ मोर वीडियो में बहुत कमेंट आथे भी कुछ दिन से अच्छा अच्छा, वैसने कमेंट करहू संगवारी हो, ओखर लिए धन्यवाद, दिल से शुक्रिया। अरे भाई, तब टमाटर रमजत हे, अभी चटनी बनात हे। भजिया रे, भजिया बे। मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बने बनाए रखू, बने सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू संगवारी हो अपन अपन फैमिली करन। तो जय छत्तीसगढ़।